भैया अब कि जितना कुंवर का 12 रड़ुआ करिया हो चाहे गोर हो चाहे कोनो कमाए चाहे ना कमाए, कैसे बिहार में कोनो फैक्ट्री बा ना, बाकी बियाह आपके लगन में करा देके बा। अगर 2026 में बियाह ना बोल तो रड़ुआ रह जी हसन तो बुझ लो भौजाई तोहरे पर जाके फनी हसन तो भौजाई लोग अब की बियाह करा दिला के काम बा, ना तो बुझो कि सब खेला गड़बड़े बा। ऐसे भौजाई लोगी हम कहत कि सावधान हो जा लोगी, आ जितना कुंवर का लड़का बड़ा सन अपना बहन से बियाह करा दो देवर के। अगर देवर अगर अरुआ रही कि शोभा ना दी, क्या भौजाई देवर अगर अरुआ रह जाई तो शोभा ना दी। ते से भौजाई लोग से हम कहतनी कि कान खोल के हमार बात सुन लोगी, जितना देवर बारह सन अपना बहन से बियाह करा दो लोगी अपनी लगन में, आ तू ही खाली केरा खैबू तो देवरा का कही तोहरों के एक दिन मुरई खियबे करी। अब वीडियो पसंद पड़े तो दबा के शेयर कमेंट कर दो लोग भौजाई। मिलत नेक्स्ट वीडियो में।